नाजरीन, आज की इस वीडियो में मैं आपको कुरान मजीद की ऐसी पावरफुल सूरह की फजीलत के बारे में बताने वाला हूँ। अगर आपके घर में लोग बीमार रहते हैं, कभी आपके माँ बाप, कभी आपके भाई बहन, कभी आपके बीवी बच्चे, या फिर आप भी हमेशा बीमार रहते हैं, आप दवाइयाँ करवा करवा के थक गए हैं, लेकिन ये परेशानियाँ नहीं जा रही हैं। आपके घर में किसी ने करवा दिया है, काला साया है, बुरा साया है, या फिर जिन्नाती असर है, तो आज की इस वीडियो में मैं आपको कुरान शरीफ की सिर्फ एक ऐसी सूरह के बारे में बताने वाला हूँ। इंशाअल्लाह अगर आपने इसको घर पर पढ़ना शुरू कर दिया तो आपके घर से तमाम परेशानियां खत्म हो जाएंगी। दूसरी बात, अगर आपके दुकान में, आपके कारोबार में बरकतें और रहमतें नहीं हो रही हैं, आपकी दुकान नहीं चल पा रही है, आपके कारोबार बिल्कुल ही ठप हो गया है, किसी ने करवा दिया है, या फिर जलन के उससे आपके कारोबार में किसी ने बंदिशें लगवा दी हैं, तो आज की इस वीडियो में मैं आपको कुरान शरीफ की एक ऐसी सूरह के बारे में बताने वाला हूँ। इंशाअल्लाह अगर आपने इसको अपनी दुकान पर पढ़ना शुरू कर दिया तो आपका कारोबार इतना अच्छा हो जाएगा कि आपसे पैसा संभाला तक नहीं जाएगा। सुबहान अल्लाह। दूसरी बात, अगर आपकी दुआ कबूल नहीं हो रही है, आप जो भी हाजत रखते हैं अपने दिल में, तो आप जो मैं आपको एक सूरह बताऊंगा, आप इसे पढ़कर, सिर्फ एक मरतबा पढ़कर इंशाअल्लाह आप दुआ मांगे तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त आपकी दुआ को कबूल फरमा लेगा। और अगर आप किसी बड़ी मुश्किल में फंस गए हैं, आपके चारों तरफ परेशानियां हैं, आपका दिल बिल्कुल सुकून नहीं पा रहा है, तो इंशाअल्लाह ये तमाम तरह की जो बातें मैंने आपको बताई, तो आप इन्हें ज़रूर जानकर जाएं। और वो सूरह कौन सी है, इतनी पावरफुल सूरह, ये भी ज़रूर जानकर जाएं। मेरे प्यारे दोस्तों, उससे पहले गुजारिश करता हूं, बड़ी मेहनत पड़ती है सिर्फ एक वीडियो बनाने में, तो आप वीडियो को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। चलिए सीधे टॉपिक पर आते हैं। पहली बात, आपने थंबनेल पर देखा होगा, घर, दुकान, कारोबार, हाजत और मुश्किल, ये इससे बचने के लिए मैं आपको बताता हूं सूरह। अगर आपके घर में परेशानियां हैं, जादू है, काला साया है, बुरा साया है, तो आप अपने घर पर रोजाना सूरह बकरा की तिलावत किया करें। सूरह बकरा कुरान शरीफ की सबसे बड़ी सूरत है, लेकिन अगर आप नहीं पढ़ सकते हैं तो आप इसे फ़ोन में बजा दिया करें। और अगर आप नहीं पढ़ सकते हैं तो सबसे पहली बात तो यह है कि आप कुरान शरीफ को पढ़ना सीखें। हुजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने हमें यह पैगाम दिया है कि कुरान को पढ़ना सीखो। तो अगर आप किसी वजह से नहीं पढ़ सकते हैं, आपको पढ़ना नहीं आता है, तो आप रोज़ाना अपने फ़ोन में सूरह बकरा को बजा दिया करें। अगर आपके घर में मुहताजी है, गुर्बत है, तंगदस्ती है, तो आप रोज़ाना सुबह या शाम में 3 मरतबा दुरूद पाक और 3 मरतबा आयतल कुर्सी और 3 मरतबा दुरूद पाक को पढ़ लिया करें। इंशाअल्लाह आयतल कुर्सी की फजीलत और बरकत यह है कि घर से मुहताजी दूर होती है, तंगदस्ती दूर होती है। अगर आपके घर में लोग बीमार रहते हैं, ये तमाम तरह की परेशानियां, जिन्नाती असर, बुरा साया, सब खत्म हो जाएगा। और इन्नमल आमालु बिन्नियात, अमल का दारो मदार नियतों पर है। जैसी आपकी नियत होगी वैसा आपको सिला मिलेगा। और अगर आप और कोई सूरह पढ़ना चाहें, सूरह यासीन शरीफ, सूरह रहमान, वो भी पढ़ लें। कुरान पढ़ने से घर में बरकत आती है। तो आपने जान लिया, सूरह बकरा को पढ़ लिया करें या सुन लिया करें, या फिर आयतल कुर्सी को पढ़ लिया करें या सुन लिया करें, आपके घर से ये तमाम परेशानियां खत्म हो जाएंगी। दूसरी बात, अगर आपकी दुकान नहीं चल पा रही है, आपका कारोबार नहीं चल पा रहा है, तो आप रोजाना अपने कारोबार के लिए सूरह वाक़िया को पढ़ा करें। इसकी फजीलत और बरकत यह है कि अगर आपने रोजाना सूरह वाक़िया को पढ़ा या फिर सुना, तो इसकी बरकत से अल्लाह रब्बुल इज़्ज़त आपके दुकान और आपके कारोबार में इतनी बरकतें और रहमतें अता फरमाएगा, जिसे देखकर आप हैरान हो जाएंगे। आपके कारोबार में किसी ने बंदिशें लगवा दी हैं, या फिर हसद करने के उससे किसी ने ठप कर दिया है कारोबार, लेकिन अगर आपने इन्नमल आमालु बिन्नियात, अमल का दारो मदार नियतों पर है, भरोसा करके सूरह वाक़िया की तिलावत शुरू कर दी या फिर सुनना शुरू कर दिया, तो आपकी दुकान और कारोबार में बेशुमार बरकतें होंगी, बेशुमार रहमतें होंगी। मेरे प्यारे दोस्तों, अब आगे चलते हैं। अगर आपकी दुआ कबूल नहीं हो रही है, आप
کی دعا میں دیری ہو رہی ہے تو آپ سب سے پہلے تو میری بات یہ سن لیں کہ حضور صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے فرمایا ہے کہ جب کوئی مطلب گناہ گار بندہ اللہ رب العزت جسے پسند نہیں فرماتا ہے، جب وہ اللہ رب العزت سے کچھ مانگتا ہے تو اللہ تعالیٰ فرماتا ہے اے فرشتو اس کا کام جلدی کرو اور اسے یہاں سے ہٹاؤ، اس کا مانگنا مجھے اچھا نہیں لگ رہا ہے۔ مگر کوئی اللہ کا پیارا بندہ جب اس کی بارگاہ میں اپنے ہاتھوں کو اٹھا کر رو رو کر دعائیں مانگتا ہے تو یقین ماننا میرے پیارے دوستو، اللہ رب العزت ایسے بندے کا مانگنا بہت ہی پسند فرماتا ہے اور فرشتوں سے کہتا ہے اے فرشتو اس کا کام ابھی نہیں کرنا، اس کا کام تھوڑا لیٹ کرنا، کیونکہ مجھے اس کا مانگنا بہت ہی زیادہ پسند آ رہا ہے۔ سبحان اللہ۔ تو اگر آپ کی دعائیں قبول نہیں ہو رہی ہیں تو آپ یہ سوچیں کہ اللہ تعالیٰ آپ کو کچھ بڑا دینے والا ہے، آپ کا وہ مانگنا پسند کر رہا ہے، لیکن پھر بھی آپ یہ سورہ فاتحہ کو 100 مرتبہ پڑھ کر اللہ تعالیٰ سے دعائیں مانگے تو یقین ماننا میرے پیارے دوستو، اللہ رب العزت آپ کی تمام جائز دعاؤں کو قبول فرما لے گا، اور جلد ہی کس کی برکت سے؟ سورہ فاتحہ کی برکت سے۔ تو جب آپ دعائیں مانگے کریں تو سورہ فاتحہ کو 100 مرتبہ پڑھ کر دعا مانگیں، انشاءاللہ آپ کی ہر دعا قبول ہوگی۔ اور دوسرا میں یہ بتا دیتا ہوں کہ ایک مرتبہ سورہ فاتحہ اور ایک مرتبہ سورہ بقرہ کی آخری دو آیت پڑھ کر دعا مانگے تو اس کی برکت سے بھی اللہ تعالیٰ آپ کی تمام دعاؤں کو جلد ہی قبول فرما لے گا، تمام حاجتیں پوری ہو جائیں گی۔ میرے پیارے دوستو، اگر آپ کسی مشکل میں پھنس گئے ہیں، آپ کے چاروں طرف پریشانیاں ہیں، آپ کسی ڈپریشن میں چلے گئے ہیں تو آپ سورہ دخان کو پڑھا کریں۔ سورہ دخان پڑھنے کی یہ فضیلت ہے، یہ برکت ہے کہ وہ مشکل کو ٹال دیتی ہے۔ سبحان اللہ۔ اور سب سے پہلی بات میں نے آپ کو یہ بتایا کہ آپ کو بھروسہ ہونا چاہیے۔ قرآن میں اتنی برکت ہے کہ ہم شمار بھی نہیں کر سکتے اور ہم بیان بھی نہیں کر سکتے اور آپ شمار بھی نہیں کر سکتے۔ قرآن برکت والی کتاب ہے، تو آپ سب بھروسہ رکھیں اور ان سورتوں کو پڑھا کریں۔ اور اگر آپ نے اپنے گھر پر روزانہ سورہ رحمان کو تلاوت کیا یا پھر سنا اور اللہ تعالیٰ سے اپنی غریبی دور کرنے کے لیے دعائیں مانگی تو یقین ماننا میرے پیارے دوستو، اللہ رب العزت آپ کو غیب سے دولت سے نوازے گا۔ سبحان اللہ۔ بہت سارے فائدے ہیں ان سورتوں کو پڑھنے اور سننے کے۔ تو میرے پیارے دوستو، آپ نمازوں کی پابندی کرتے رہیں اور یہ سورتوں کو پڑھ کر دیکھیں، انشاءاللہ آپ کا ہر بگڑا کام بن جائے گا۔ اللہ رب العزت کی بارگاہ میں دعا ہے، مولا ہماری تمام پریشانیوں کو دور عطا فرما، ہماری تمام مشکلات کو آسان عطا فرما۔ مولا جو ہم میں سے بیمار حال ہے مولا ان کی بیماری کو دور عطا فرما، اور جو ہمارے بھائی بہن اس ویڈیو کو دیکھ رہے ہیں مولا ان کی تمام دعاؤں کو قبول فرما، آمین یا رب العالمین۔ میرے پیارے دوستو، آپ محبت کے ساتھ کمنٹ باکس میں آمین ضرور لکھیں۔ اگر اللہ تعالیٰ نے کسی ایک کے آمین کو قبول کر لیا تو ہم سب کا بیڑا پار ہو جائے گا۔ چلیے میرے پیارے دوستو، ماں بہنوں، آج کے لیے بس اتنا ہی، ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔